इससे आगे की रागनी हम दोनों कलाकार, हम दोनों गा करके फिर आपके बीच में प्रस्तुत करने जा रहे हैं। साथियों, जब दुर्योधन पहुंचे वहां पर, तो धर्मराज युधिष्ठिर ने कुर्सी के ऊपर बैठा करके और आप चरणों में बैठ गए और कहने लगते कि भाई दुर्योधन, तूने मेरे पास में आने का कष्ट कैसे किया? किसी दूत के द्वारा भेज करके सूचना पहुंचवा देते, मैं खुद चल करके तेरे पास में आ जाता। और तू मेरे पास में चल करके आया है, तो फिर आने का कारण जानना चाहता हूं। दुर्योधन कहने लगा कि मुझे ये बता कि मैं कल का युद्ध करूं तो मेरी जीत कैसे होगी? मेरी जीत कैसे होगी? तेरी जीत? भाई, तेरी तो जीत कल क्या, आज ही हो गई। तू मेरे पास में चल करके आ गया, तेरी जीत हो गई। इस हस्तिनापुर के राज को तू कर ले। और एक बात के द्वारा साथियों, जब इस बात को सुना दुर्योधन ने युधिष्ठिर के मुख से, तो कहने लगे कि युधिष्ठिर, तू क्या सोच रहा, मैं तेरे पास में चल करके आया हूं तो अपनी किसी कमजोरी में आया हूं? अपने इस मन के भूल को निकाल दे। और एक बात के द्वारा वो दुर्योधन किस तरह से युधिष्ठिर से क्या कहता है? ओ इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। तेरे धोरै चल के आ गया तू कमजोर मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। तेरे धोरै चल के आ गया तू, तेरे धोरै चल के आ गया तू, कमजोर मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। जीवन यो बणे अंधेरा, जो मैं कहा मान लूं तेरा। जीवन यो बणे अंधेरा, जो मैं कहा मान लूं तेरा। कुटुम खपा के राज करूं क्या, धर्म धर्म है मेरा। कुटुम खपा के राज करूं क्या, धर्म धर्म है मेरा। तू मन बुद्धि से वंचित दिल में, मन बुद्धि से वंचित दिल में भोर मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। कह दिया कि अगर तेरी बात मान लूं तो मेरा ये जीवन अंधेरा बन जाएगा। जीवन यो बणे अंधेरा, जो मैं कहा मान लूं तेरा। अरे कुटुम खपा के राज करूं क्या, धर्म धर्म है मेरा। तू मन बुद्धि से वंचित दिल में मुझे ढोर मान गया। तेरे धोरै चल के आ गया, तू कमजोर मान गया। जानता नहीं है तू। दूसरी कली के माध्यम से क्या कहा भला? एकला हूँ आज जगत में, करता हूँ राज जगत में। एकला हूँ आज जगत में, करता हूँ राज जगत में। सदा मार के खाया करते शेर और बाज जगत में। सदा मार के खाया दुशासन को, धर्म आज कुछ और मान जा। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान जा। कह दिया युधिष्ठिर, अभी 17 दिन बीते हैं, 18वां दिन बचा हुआ है। युद्ध भूमि के अंदर अभी तुम भी हो और मैं भी हूं। अभी युद्ध में दुर्योधन हारा नहीं है, तेरे पास में चल के आ गया तो तू ये सोच रहा मैं कमजोरी में आया हूं, मैं अकेला रह गया हूं, मेरे योद्धा कम पड़ गए इसलिए आया हूं। नहीं, शेर और बाज मार करके खाते हैं, किसी का दिया हुआ नहीं खाते। मेरी बात सुन ले, अगर इस हस्तिनापुर के राज को जीत जाने के बाद में भी ये दुर्योधन करने वाला नहीं है। क्यों? क्योंकि इस हस्तिनापुर में रहा ही क्या है। तीसरी कली में क्या समझाता भला? युद्ध मेरा और तुम्हारा कल, झगड़ा मिट जा सारा। युद्ध मेरा और तुम्हारा कल, झगड़ा मिट जा सारा। जण किसके कोणे तीन पड़े और किसके हों पो 12। जण किसके कोणे तीन पड़े और किसके हों पो 12। अभी बहुत पड़ी है रात भूल में। ओ बहुत पड़ी है रात भूल में। तू भोर मान गया इस दुर्योधन को, धर्म आज कुछ और मान गया। इस दुर्योधन को आज धर्म कुछ और मान गया। पता चल जा अनजाने का, मैं भूल नहीं खाने का। पता चल जा अनजाने का, मैं भूल नहीं खाने का। खेड़ी गांव नावला में यो लंदन सिंगाणे का। ओ खेड़ी गांव नावला में यो जयवीर गाणे का। ओ लट्टन सिंह राजबल का। ओ लट्टन सिंह राजबल का। इस टोर मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। इस दुर्योधन को धर्म आज कुछ और मान गया। तेरे धोरै चल के आ गया तू, तेरे धोरै चल के आ गया तू, कमजोर मान गया। हम सब सिमट के आग की बाहों में आ गए। हम सब सिमट के